शौकत अली छा मसलो थियो आहे? माल कुटे ना लठो निकरो हर वक्त शर्मा निकरो साईं खैरपुर जिलो सा व्यापारी कलाकत मसला पियो हाँ। माल कुटे फाडो बाग दी जन सागे कुछ केड़ी वजह है छा जे करे? बस माल खरा ने माल खरा निकरो ते बस अगते हलो बस हां आज माल बर पा खरा है देखते हमरा देख सागे बस वने के को सियासी जोर आ जा अल्लाह छा जे पर ऐसे जे जोरा तो जोर तो जा निकरो ते सही कोना ई माल पीड़ी जेका लगे थी ते पीछा पंहिंजी रोज़ी था कयूं न हिननि खे तकलीफ़ था ॾियूं न कुझु था कयूं सभु चवंदा आहिनि निकिरो हां अलाह छा वजह ही सॼो कमु आहे हिन पंजाबी बजरीअ वारे जो हिकिड़े चकर हिन कयो हुयो सॼो सिस्टम हां हा हिन जी बजरी पई आहे हिते जो बजरी मुंहिंजी ख़राबु थी थिए सॼो कमु उहो थो करे पैसा थो रेडी हाणे हिन खे ई डोड़ा कलाक ॾेढ जेको बीहन कारोबार जो हिते आवाम थिए थो ॿार किथे रोडनि ते पियूं गाउसन ई छा सियासी को चक्कर आ या छा पक्के मसलो? मां पुलिस बि अचे थी ऐं पक्के वारा अचे हिन खे पैसा ॾेई ऐं हिननि खे फ्रॉडाइनि था सेकड़ी मोटर कढो फलाणी शइ कढो छो छा जे करे असां विराड़ जा आहियूं विराड़ शहर में रहूं था हितां जेको वञे थो उहो वीचारो फुरिजी वञे थो माना पैसा रस्ते में निकिरी था वञनि हुन जा भला हिते वञनि वठनि था पर अटो लटो कपिड़ो सभु कुझु वठी था वञनि हितां हुते वेंदा न हाणे हो शीराज राजपर या ॿिया जेके होॾे हणनि था रियाज़ वारा उहे त छा ईंदव? ज़िलो मटा अच्छा वो खैरपुर ज़िलो नौशहर आहे असांखे हितो छो थो तड़ियो वञे या उते वरी ख़र्च बि त आहे न बाबा साईं 1000-1200 गरीब माण्हू ख़र्च आहे ढोर में कमाई 500 थिए रस्तो ख़राब आहे न ना फुर्ती वो शहर वारो सदके जहिड़ा पौर वठे काॾे वञो साईं वो खेरा जहिड़ा पौर वठे 500 बचनि रोज़ी हितो वञनि वो ॾेई वीचारो केरु वेंदो साईं पंहिंजो शहर आहे को गुंडा त कोन्हो न को कंहिं ॾे फारियूं साईं सभु को पंहिंजा मुनारा माण्हू रोज़गार वारा माण्हू आहिनि लठियूं ॿधाइणनि खां साईं हर पुर माल धक हेॾा होॾा पुलिस छा माण्हुनि खे लठियूं ॿधाइण पक्के जाके तो असांखे लठियूं उन्हनि खां कढो छो छा जे करे मशहूर थे ठीकु आहे हा साईं मशहूर हिते